अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। नून बा नून नून बा नून नून बानून ता या नून तायानून या ता नून यातानून सा नून सासानून जीम जीम हा हा खा हा सा हासा खा बा हाबा जीम ता जीमता ता हा ता ताहाता या जीम बा या जीमबा बा खाता बाखाता ता ता हा हा बाता बाता या हा याहा ता हा ताहा नून ता नूनता हा हा या हा बा याहाबा बा हा अलिफ बाहा अलिफ बा हा मीम बाहा मीम दाल दाल जाल जाल जीम दाल जीम दाल खा जाल हाजाल रा रा जा जा जीम रा जीम रा खा जा हाजा रा रा जा जा या रा या रा ता जा ताजा सीन सीन शीन शीन सीन लाम सीन लाम शीन लाम शीन लाम صاد صاد ضاد ضاد طا طا ظا ظا صاد با صاد با طا با طا ضاد ألف ضاد ألف ظا ألف ذا ألف عين عين غين غين صاد عين صاد عين ضاد غين ضاد غين با عين دال با عين دال تا غين ذال با غين زال همزة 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 فا فا قاف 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 واو قاف واو فا واو فا واو فا قاف لام فا قاف لام قاف فا لام قاف فا لام يا فا يا فا ميم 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 حا